सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी श्री रंगनाथ स्वामी आउ रामनाथ स्वामी मंदिर में कैलन पूजा पाठ। श्री राम जानकी चिकित्सा महाविद्यालय और अस्पताल सराय रंजन समस्तीपुर के लोकार्पण आज बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार करतन। कल होय तक रामलला के प्राण प्रतिष्ठा जोर शोर से अयोध्या जी में चल रहा है तैयारी। आखिरकार के पाठक के आगे शिक्षा मंत्री हो गलन पस्त। चंद्रशेखर के भेटायल गन्ना उद्योग विभाग त आलोक मेहता बनावल गलन नया शिक्षा मंत्री। उन्हें के पाठक शीत लहर के लेके स्कूल बंद के आदेश वापस लेवे लेल चिट्ठी कमिश्नर भी भेजलन। जदयू के 22 सदस्यीय पदाधिकारी के सूची से ललन सिंह हथन गायब। असम में राहुल गांधी के भारत जोड़ो न्याय यात्रा पर कैल गेल है मुकदमा। सेंटेक्स और निफ्टी निचला स्तर पर पहुंचल। छपरा में एटीएम कार्ड के 8 लाख रुपया चोर उड़ा ले गलन। झारखंड के मुख्यमंत्री आवास पर हेमंत सोरेन से ईडी कैलक पूछताछ। इंग्लैंड में रामलला प्राण प्रतिष्ठा से पहले निकालल गेल बड़गर कार रैली। तनाव के बीचे ईरान कैलक उपग्रह के प्रक्षेपण। गाजा युद्ध में अबले 16,000 महिला और लइकन के मरे जाए के अंदेशा है। पटना हाईकोर्ट गया जी विष्णुपद मंदिर के सार्वजनिक प्राकृतिक धार्मिक न्यास करार दिलक है। गयावाल पंडा सभे खटखटौतन सुप्रीम कोर्ट के दरवाजा। बौद्ध महोत्सव में नया पुराना गाना पर लोग झूमलन। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 491 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन अरविंद कुमार कैलका। ई अवसर पर मुख्य अतिथि के रूप में गुफरान अशरफी रहलन उपस्थित। गया से सीयू कैलाश डालमिया और प्रमोद भदानी के अयोध्या में भेटायल निमंत्रण, दोनों अयोध्या लेल प्रस्थान कैलन। और अब कुछ खेल के समाचार। भारतीय महिला हॉकी टीम के पेरिस ओलंपिक के सपना आखिरकार टूट गया। विश्व के नंबर 1 खिलाड़ी ईगा स्वियातेक के लिंडा नोस्कोवा 3-6, 6-3, 6-4 से हरा के बड़गर कैलन उलटफेर। निशानेबाजी में रेजन ढिल्लो रजत पदक प्राप्त कैलन और उनका भेटायल ओलंपिक के 18वां कोटा। जहां तक मौसम के सवाल है, ठंडा चरम पर है। सुबह के सबला ठंडा रहल गया जी, यहाँ के तापमान गिर के 4 डिग्री तक पहुंच गया। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।